नटी हमरा नीचावा से चुवता मोबिल पैया मारता लगा के नटी हमरा नीचावा से चुवता मोबिल कतना ले बताई हो ओकरा के समझाई हो हमरा भीतरी से हो खतावे फिर हमरा लहंगा से चुवता मोबिल तो मारता लगा के नदी हमरा लहंगा से चुवता मोबिल कोई के बियाह घरे लाइल बा भतार नहीं मानवा के सरदा पुरावे कबो ऊपर छुआवे कबो नीचा छुआवे सही मनवा तरसावे हमसे कोई के बियाह घरे लाइल बा भतार नहीं मानवा के सरदा पुरावे कबो ऊपर छुआवे कबो नीचा छुआवे सही हमके तरसावे हमर चढ़ल जवनिया रे ठोपे ठोपे चुए पनिया रे उ त बुझे नहीं में हरी के फील हमरा नीचावा से चुवता मोबिल जब मारता लगा के नडील हमरा नीचावा से चुवता मोबिल कबो घरे नहीं आवे उ तो साट चलावे उ तो रहतावे दोसरा के तेरा में राइटर नीरज यादव तारा मन में बका हो सच सच दोना तू बताई घरे कबो नहीं आवे खाली साट चलावे उ तो रहतावे दोसरा के तेरा में राइटर नीरज यादव तारा मन में बका हो सच सच दोना तू बताई नवले सछुआई देले बा पूरा टेस्ट तो ढुकाई देले बा यही से पूरा ना हो खतावे फील हमरा लहंगा से चुवता मोबिल जब मारता लगा के नडील हमरा ठोपे ठोपे चुवता मोबिल पैया मारता लगा के नडील हमरा नीचावा से चुवता मोबिल कतना ले बताई हो ओकरा के समझाई हो हमरा भीतरी से हो खतावे फिर हमरा लहंगा से चुवता मोबिल तो मारता लगा के नडील हमरा लहंगा से चुवता मोबिल BNC रिकॉर्डिंग स्टूडियो जलालपुर भेल दी।